कतेक झन आक्रामक प्रवृत्ति होए के अहमियत ला समझथे? सुबह उठे के बाद दिन आप ऊपर हावी नहीं होथे, आप हावी होथो भाई। अपन हालात ला आप ऊपर हावी नहीं होए देथो, फिर आप वो हालात के पार जाथो भाई। हालात में फंसे के बावजूद आप कह सकथो, मैं जयवंत ले बढ़ के हूँ। ये हालात के बीच में घलोक मैं जयवंत ले बढ़ के हूँ। अउ आज भी वो मोला नजर नहीं आथे, तब भी प्रभु मोर बर काम करत हे अउ जीत सिर्फ मोर होही। आप आत्मिक सुपर हीरो बन जावव। ये बने हे। संसार बने मिसाल बर बेताब हे। मोर पति मोर बर हीरो हे। मैं ओकर शांति देखे हूँ, ओकर खुशी देखे हूँ, अउ सब ले बढ़ के मैं ओकर स्थिरता देखे हूँ भाई। आपके स्थिरता लोग मन ला आकर्षित कर जाही, अउ वो आपके स्थिरता पक्का चाही भाई, काबर कि आज संसार में ज्यादा स्थिरता के अभाव है। हर बात में उथल पुथल मचे है, सब कुछ बड़ अकार्यक्षम, अजीब हो गए है। फेर यीशु मसीह काली, आज अउ हमेशा एक समान है, अउ उ चाहत हे कि हमर जीवन में स्थिरता आए। उ चाहत हे। रोमी 8:31, प्रभु हमर संग है, त हमर विरोधी के है? प्रभु हमर डहार है, त हमन काकर से डरेन? प्रभु हमर संग है, त हमर दुश्मन के होही? कतेक झन ला विश्वास है प्रभु ओकर संग है अउ ओकर डहार है? ठीक है, आपके जीवन में चाहे कोनो भी संकट आए, आप अपन मुड़ी उठा के कहो, मैं नहीं जानथों प्रभु का करही, फेर ई जानथों उ मोर ध्यान रखही। अपन विश्वास बोल के बताओ, प्रभु मोर भरोसा खाली आप पर है। झन बोलो कि आप कतेक चिंतित हो अउ सबो कुछ कैसे भयानक है। प्रभु के काम के बारे में बोलो। शैतान का करथे, ये बोले के बजाय हमन प्रभु के महान काम के बारे में बोलहूँ। अउ अब रोमियो 8:35 से 37 डहार चलो भाई। मसीह के मया ले के हमन ला अलग करही? सबो कहो, प्रभु ला मोर से मया है। का दुख या संकट या उपद्रव या अकाल या नंगाई या संताप या जोखिम या तलवार या पीड़ा या दुख, समस्या ला आप ला प्रभु के मया ले अलग करे झन देवो। कुछ लोग मन अभी बड़ मुश्किल ले गुजरत होही। मैं कुछ लोग मन ला आराधना के समय विलाप करत होए देखे हूँ, जे दर्शाथे कि आपके जीवन में बड़ दुख है और आराधना के दौरान आप प्रभु के जे स्पर्श अनुभव करे हो, वो आप ला थोड़किन उम्मीद जरूर दिही। हमन घलोक आज उही आशा आप ला देके कहल चाहथन कि प्रभु आपसे बड़ मया करथे अउ आप ला सामर्थ दे वाले मसीह म आप सब कुछ कर पाहू, सबो कुछ कर सकथो। मतलब आप हर हालात के सामना कर सकथो। प्रभु आपके पक्ष म है, आप संग है, आप म है, आप बर है, हव, वो आप बर है। शैतान करा शक्ति है, फेर आप करा शक्ति अउ अधिकार, ई दोनों चीज है। अउ यदि आप अधिकार के उपयोग झन करो, त उ कोनो भी काम के नो है। आप अधिकार के उपयोग करो भाई। रोमियो 8 म साफ लिखे है कि तोर बर हमन दिन भर घात करे जाथन अउ हमन मारे जाए वाले भेड़ के जैसे गिने गे हवन। एकर का मतलब है? सबो समस्या के बीच में आप ला अपन मुंह ले खाली अतका अतका कहना है कि मैं जयवंत ले बढ़ के हवं, मैं जयवंत ले बढ़ के हवं। अगला वचन, फेर अब ई बात मन में हमन मसीह म जयवंत ले घलोक बढ़ के हवन। अपन सबो समस्या के बीच म आप ला अपन मुंह ले खाली कहना है कि मैं जयवंत ले बढ़ के हवं, मैं जयवंत ले बढ़ के हवं। जयवंत ले बढ़ के एकर अर्थ आप जानथो, मतलब है यीशु के जीत के सबो फायदा अब तोर है। जयवंत ले घलोक बढ़ के एकर अर्थ है आपके समस्या शुरू होए ले पहिली आप जानथो कि जब वो खत्म होही तब जय आपके होही। देखो, हमन इही आत्मविश्वास ले जी सकथन। हमर रद्दा म कुछु भी काबर ना आए, आखिर म जे लोग मन परमेश्वर ले मया रखथे, ओकर बर सबो बात मिल के भलाई उत्पन्न करथे। हव, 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 भलाई, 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 भलाई। कोनो ह मोला 2 दिन पहिले कहिस, "मोर बर आप एक ठन शांत स्त्री के चित्र हवव, यहाँ तक आप कैसे पहुँचे? कतेक समय लग गिस आपके, आपके सफर कइसे रहिस? अउ मैं ह कहेंव, मोर जीवन में मैं भरपूर शांति पाए हंव, अउ मोर सेवकाई के क्षेत्र में मैं जे उथल-पुथल में जिए हंव, अउ जे निराशा अनुभव करे हंव, ओकर सबो जड़ रहिस प्रभु के बस के बात करे के कोशिश। वचन तो मैं हमेशा सुनत रहेंव, फेर ओकर पालन नइ करत रहेंव भई, और ना ही विश्वास करत रहेंव कि प्रभु ह जे कहे है, उ करही। देखो, विश्वास करे के कोशिश अउ वाकई में विश्वास करना, एमे फर्क है। हमन ला कोशिश के बजाय विश्वास करना चाही। बाइबल में एक बात बर मेहनत करे गे है, वैसे मेहनत के बात एक ले ज्यादा है। फिर इब्रानी 4 में कहे है कि प्रभु के आराम म पहुँचे के कोशिश करो। अउ ऐसे काबर है? ई बस आज आप जानहू, विश्राम वास्तव में युद्ध है। का आप ला पता है? जतका शांत रहू, ओतेक शैतान ला हराहू। प्रभु के विश्राम एक ठन आत्मिक लड़ाई है। विश्राम, विश्राम करो अउ प्रभु लड़ही। मोला प्रभु के विश्राम म रहिना पसंद है, अउ ऐसे तब होथे जब हमन वचन ऊपर विश्वास करथन। प्रभु, मैं आपके आज्ञा अनुसार सबो कुछु करूं, काबर कि मैं जानथंव आप मोला सामर्थ दे के आपके आज्ञा माने म मोर मदद करहू, अउ शैतान आपसे बड़े नो है, कोनो भी इंसान आपसे महान नो है। का मैं आपसे एक ठन बात बतावंव? मोर डहार देखो थोड़किन। संसार के कोनो शख्स अउ नरक के कोनो शैतान आप ला प्रभु के इच्छा ले दूर नहीं रख सकथे। का आप ह सुनेव? मैं कहूँ, यदि आप प्रभु के इच्छा पूरा करे बर दृढ़ निश्चयी हो, तो नरक के कोनो शैतान अउ संसार के कोनो शख्स आप ला कभो रोक नहीं पाही। काबर कि जब आप ओकर बर तैयार होथव, त के नियंत्रण रखथे? प्रभु। आमीन अउ आमीन। 1 यूहन्ना 3:8 कहिथे, मनुष्य के लइका तेकर सेती प्रकट होइस, ताकि वो शैतान के काम मन के हमेशा बर सर्वनाश कर सकय। ये बने हे। वो हमन ला अधिकार दे बर आइस। शैतान ले वइसने पेश आओ, जइसे आप कोनो चोर से पेश आवत हो। मैं तोला फटकारत हों, आपके का हे, ये आप नहीं जानत हो, तो शैतान ओला चुरा के ले जाही भई। शांति आपके हे, जे यीशु आप ला दे हे, शैतान ला आपके शांति चुराए झन देवा, वो आप ला खाली सतायल चाहत हे। प्रभु नहीं चाहत हे कोनो बाहरी ताकत आप ऊपर प्रबल होए। अपन विचार शैतान ला झन दो, अपन भावना शैतान ला झन सौंपो, लोग मन के अधीनता म झन जावो। प्रभु के अधीनता म रहिना एक बात है, फिर लोग मन के अधीनता और नियंत्रण में रहिना बिल्कुल अलग बात है। आप ऊपर जोर चलाए वाले ऊपर नाराज झन होवो, वो आप ऊपर तेकर सेती हावी होइस, काबर कि आप ओला इजाजत दे हो और ये आपके गलती है, ओकर गलती नो है। इफिसिया 6:11-12। प्रभु के सबो हथियार बांध लेवव। वो हथियार जे एक ठन शस्त्रधारी सैनिक पहिरथे कि ते शैतान के तमाम कुयुक्ति मन करा सफलतापूर्वक और डट के खड़े रह सकव। बने है भाई, आप ह शायद प्रभु ही आप ला दे होए शस्त्र ला लेके अपन घर म कोनो अलमारी म रखे होही, काबर कि हमर ई मल्ल युद्ध लहू अउ मांस ले नइ है। लोग मन आपके समस्या नो है, देखो। आप नहीं मानथो, लोग मन आपके समस्या नो है। ठीक है, एक अउ घाव, लोग मन आपके समस्या नो है। हमन जेला अपन समस्या मानथन, वो हमर समस्या नहीं होथे। समस्या के प्रति हमर प्रतिक्रिया ही हमर समस्या है। अब दोबारा सुनहू, हमन जेला अपन समस्या मानथन, वो हमर समस्या नहीं होथे। समस्या के प्रति हमर प्रतिक्रिया हमर समस्या होथे। ये एक ठन बढ़िया फेसबुक पोस्ट जैसे लगथे, है ना? फेर ई मोर है। मैं ह आप ला बताए रहे हूँ कि डेव कैसे मोर करा आए रिहिस। नहीं, वो नहीं आए रिहिस। ओह चिल्ला के मोर से कहे रिहिस, "सुनो, शनिवार शाम के घर लौटे के बाद मैं देखे बर जाहूँ।" एक बखत रिहिस, जब ऐसे बात सुन के मोला 3 दिन तक दौरा पड़त रिहिस। देखो भाई, दौरा छोट होथे, मध्यम होथे अउ बड़े घलोक होथे। मतलब, मैं 3 दिन तक ओकर से बात नहीं करे रहे हूँ। मैं दिन भर बड़बड़ात रहितों, ए रुक करके मोला मुड़ी दर्द, पेट दर्द, सब होना शुरू हो जात रहिस, काबर कि मैं बड़ परेशान होत रहे हूँ, कोनो बात म मोर मन नहीं। फिर डेव ले लड़े के मोला खाली एकच लत रहिस कि उही रहिस कि मोर 1 किलो वजन घट जातिस, काबर कि गुस्सा में मैं नहीं खाते हूँ। कुछ लोग मन जज्बाती होथे, सबो कुछ खायल चाहत हे। अउ बड़ बड़ बरस तक जब भी कुछ मोर मर्जी के खिलाफ होत रहिस या डेव जब भी उ नहीं करत रहिस जो मैं चाहत रहे हूँ, तब मैं सोचते हूँ कि मोर नाखुशी के कारण डेव है। फिर हमन रक्त अउ मांस ले नहीं लड़थन। शैतान हमर नाजायज फायदा उठाथे अउ मैं घलोक अपन प्रतिक्रिया देल सीख गे हूँ। भाई डेव चिल्लाथे, "शनिवार शाम के घर लौटे के बाद गोल्फ देखे बर जाहूँ।" ओ, बताए बर धन्यवाद। वो कहिस, "तोला एतराज नो हे?" मैं कहेंव, "हाँ, सही कहे हो।" काबर कि अब मैं घर ऊपर रह के अपन कुर्सी में बैठूं और पॉपकॉर्न के मजा उठाहूं, मोर कुकुर ला गोद में उठाहूं, शांति रहूं और सुकून बर प्रभु ला धन्यवाद देहूं, फिर वो घर ऊपर रही। मैं कहूँ, फिर घर ऊपर रही तो मोला खुशी होही, मैं फिर भी अपन चाय के आनंद लेहूँ। यदि मोला फुटबॉल देखे बर जाना, तब भी मोर दिन खराब नहीं होही। मोला खुशी है कि वो ये सब करेल चाहत हे, और मैं खुद ला समझा दे हूँ कि मोर इच्छा पूरे नहीं होतिस, तब भी मोला खुश होएल चाही। भाई, मैं जानता हूँ, अब मैं जानता हूँ आप ऐसे नहीं हो। जे अभी टीवी देखत हे, वो घलोक ऐसे नो है भाई, ये संभव है, ये असंभव, बिल्कुल, आप स्वार्थी नहीं हो, मैं जानता हूँ ऐसे है। हाँ, मैं जानत हूँ, ये आपके समस्या नो है भाई। फिर मोर संग कुछ मिनट बिताए के बाद शायद आप जान पाहू कि आप म भला का खोट है, आप जान पाहू ये बात ला। फिर मैं नहीं जानत रहे हूँ, ये खाली मोर समस्या रहिस। मैं अपन मनमानी चाहत रहे हूँ। देखो भाई, मोला आप ला ये संदेश देना है कि डेव मोर समस्या कबो नहीं रहिस भाई, मैं ह मोर समस्या रहे हूँ, मोर अपन प्रवृत्ति मोर समस्या रहिस, अपन समस्या। दूसर ऊपर अपन समस्या के दोष मरना छोड़व, अपन खुशी के जिम्मेदारी लेवव भाई, लेवव। ओ, सुनो, सुनो, सुनो भाई, सुनो। शिकार के जैसे जियल छोड़व, काबर के आप जयवंत ले बढ़ के हो। आप ला कभो हालात के भरोसे छोड़े नहीं जाथे, कभो नहीं छोड़े जाथे, काबर कि प्रभु हमेशा आप संग है। और प्रभु बर सबो कुछ मुमकिन है। प्रभु कभो नहीं बदलथे। फिर यदि वो चाहे तो वो सबो कुछ बदल सकथे, जे आप ओकर हाथ मा सौंप देवो। मैं चाहत हूँ कि आप सुपर हीरो के जैसे जीत हो भाई, वैसे जियो। सुपर हीरो के फिल्म में जब वो दुष्ट खलनायक आथे, तब सुपर हीरो के शानदार आगमन होथे। आप तो जानत हो भाई, एक ठन सुपर हीरो होथे, हमेशा एक ठन खलनायक होथे, जे दर्शाथे शैतान ला अउ दुष्ट इंसान ला। अउ फिर सुपरमैन अपन फोन बूथ म जाके तेजी ले घूम के अपन सुपरमैन सूट म बाहिर आथे। जब आप समस्या के बारे म सुनथो, तब शायद आप यही सोचो कि सबो कुछ बने हैं, आप खुशहाल मसीही होथो। Do, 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 do. पति कहिथे, "ते यकीन नहीं करहू, आज सुबह मोर कार के इंजन बाहर आके हाईवे पर गिरिस।" तब सब ले पहली आप सोचू, "अरे दादा रे, का बोले, हमन का करेन, हमर करा तो पैसा नहीं है, अब हमन ला एक खर्च क्रेडिट कार्ड ऊपर डालेल होही।" कर्जा ले निकले चाहत हे, शैतान कहिथे, "ते जो भी कोशिश करो, डूब जाही।" वो भी कहता, "आप ला अपन फोन बूथ में जाके अपन सुपरमैन के लिबास ला बाहर निकाल के आना है," ऐसे कहना है। हव, मसीह में मैं जयवंत ले बढ़ के हवंव। मैं ई हालात ले पराजित नहीं हो सकथंव। प्रभु मोर संग है, अउ उही रद्दा ला खोलही, उही। उहू, काश आज मोर करा लबारा होतिस, मोला लबारा चाही रिहिस। मसीही सुपर हीरो के लबादा। कतेक आज एला पाय ल चाही? हमर बर जे सबले सामर्थी बात आज उपलब्ध हे, उहे प्रार्थना करे के। हव, प्रार्थना करे के एक ठन सौभाग्य। एक घांव कोनो मोर से कहिस, "आप मोला शांति मयारू औरत लगथव, ओला कुछु बतात होई।" मैं ह ओकर से कहेंव कि अब मैं ओ मुकाम में हंव, जिहां प्रार्थना करे से मोला यकीन होथे कि प्रभु मोला यकीनन एकर जवाब दिही। मोला जवाब ना मिले के कोनो डर नइ होथे। मैं नइ मानथंव कि प्रभु शायद मोला जवाब दिही। देखो, ई मोर बर एक ठन यात्रा रहिस हे, अउ ई आप बर घलोक यात्रा होही। मैं कहे हंव, ई बता के मैं आप ला आपके जगह नइ दिखाय ल चाहत हंव, आप जिहां हव, उहां मैं घलो कभू रहेंव। फेर खुशखबरी ई हे कि यदि आप हार नइ मानेव, प्रभु के वचन सीखत रहू, प्रभु ला जानत रहू, मसीह म खुद ला पहिचानहू, अपन समर्थ जानहू, त आप उहां पहुंचहू, जिहां आप ला होना चाही। मैं बतावत हंव कि मसीह म आप बर का उपलब्ध हे, ताकि आप ओला पाए बर दृढ़ निश्चय कर सकव कि प्रार्थना सामर्थी हे। हमन ला यीशु के नांव दे गे हे, ताकि हमन प्रार्थना कर सकेन। बाइबल कहिथे, एक ठन धर्मी एक ठन धर्मी इंसान के निरंतर अउ सामर्थी प्रार्थना म काम करे के बड़ सामर्थ होथे। अउ अब धर्मी इंसान हमेशा सबो कुछु सही नइ करथे, ओकर ई अर्थ नो हे कि वो हमेशा सही काम करे। धर्मी जानथे कि मसीह म ऊ के हे, वो मसीह के अहमियत ला समझथे। भई, हमन देखबो 15, 16, 17 अउ 18, ते आपस म एक दूसर के करा अपन-अपन पाप ला मान लेवव अउ एक दूसर बर प्रार्थना करव। पाप के पहिली कबूल काबर करना हे? देखो भई, आप दोषी जमीर संग एक ठन धर्मी के जइसे प्रार्थना नइ कर सकथव। त यदि आप ला कोनो बात कचोटथे, जे आपके अउ प्रभु के बीच म हे, त प्रभु ले उ कहे देवव अउ लाभ होए से दूसर ला घलो के विषय म बतावव। अउ माफी ला ग्रहण करव, जे आप बर क्रूस ऊपर 2000 बरस पहिली प्राप्त करे गे हे। अउ फेर आप ला अइसे जीना हे, जियव। दोष अउ अपराध बोध के बोरा अपन संग इहाँ-उहाँ घसीटे ल छोड़ देवव, ताकि आप ला ओकर से राहत मिले। सबले पहिली ओला दूर हटावव, एक दूसर बर प्रार्थना करव, ताकि चंगा हो जाव अउ आपके आत्मिक स्वास्थ्य बने रहे। धर्मी मन के प्रार्थना ले बड़ कुछु भी नइ हो सकथे। सबो झन कहो, "उ मैं हंव।" अब ओकर अर्थ जान के कहो, "उ मैं हवंव।" एकर से बड़ सामर्थ मिलथे। जब मैं दुआ करथंव, मैं अपन हर सत्र म लोग मन बर कोनो न कोनो प्रार्थना करथंव, अउ मैं तेकर सेती नइ करथंव, ताकि अपन आत्मिकता के प्रदर्शन कर सकंव। फेर मोर यकीन हे कि प्रार्थना ले सामर्थ मिलथे, प्रार्थना ले सामर्थ मिलथे। आप सुबह उठ के कहिथव, "प्रभु, आज दिन भर मोला अउ मोर परिवार ला संभालो," अउ मोला यकीन हे कि स्वर्गदूत के सेना फौरन आप ला बचाए बर आथे। फेर प्रार्थना के बाद, "मोर एक्सीडेंट हो गइस, फेर ते जिंदा हव ना?" हाँ, ई झन सोचो कि का होइस। ई सोचो कि का नइ होइस, जे शायद हो सकत रहिस। भई, प्रभु आप संग हे। प्रभु सुपर हीरो टीम के एक ठन मुखिया हे, सुपर हीरो हे उ। अक्सर अइसे फिल्म बनाए वाले, जिहां सबो सुपर हीरो मिल के बहादुरी दिखाथे अउ हमन ला घलोक इही करना हे। Baptist super hero, Presbyterian super hero, Lutheran super hero, charismatic super hero. हमर कपड़ा चाहे अलग होही, हमन ला सेना के प्रधान प्रभु यीशु के हाथ थाम के अइसे युद्ध करना हे, अउ हमन ला शैतान ला दिखाना है कि ऊ हमन ला अलग करके हमर सामर्थ के अतका हिस्सा नहीं कर सकथे। हमन निर्बल लल्लू बन के रह जात हैं, नहीं तो बिल्कुल। आमीन। हालेलुया। मैं सोचता हूँ यहाँ खड़े होके आप ला एक ठन छोटे से बैप्टिस्ट जोक सुनावां। आप कहो, "आप ला का होए है कि आप अपन संदेश बीच में रोक के जोक सुनावत हो?" ये एक ठन बैप्टिस्ट कुकुर के जोक है। अपन समूह ला ध्यान में रखत हुए एक ठन बैप्टिस्ट प्रचारक अउ ओकर पत्नी सोचिस, "एक ठन बैप्टिस्ट कुकुर ले आबो।" अउ ओहा बड़ जगह ऊपर ऐसे कुकुर के तलाश करिस अउ आखिरकार एक बंदा कहिस कि ओला जैसे कुकुर चाहिए वैसे वो देवा सकथे। वो बंदा पास्टर अउ ओकर पत्नी करा कुकुर ला पेश करके कुकुर ले कहिस, "बाइबल ले आओ।" कुकुर बुक शेल्फ डहार लपकिस अउ किताब मन ला टटोलिस, बाइबल ला खोजिस अउ मालिक करा ले आइस। "अब निकालो भजन 23," वो कुकुर ले बोलिस। कुकुर ह बाइबल भुइयां ऊपर रखिस, पंजा के बड़ बने कलाकारी दिखाइस, सही संदर्भ खोज के निकालिस अउ ओकर ऊपर पंजा रख डारिस। पास्टर पति पत्नी प्रभावित हो के वो कुकुर ला खरीद डालिस। उही शाम ओकर चर्च के कुछु लोग मन ओला मिले बर आइस अउ पास्टर पति पत्नी अपन नवा बैप्टिस्ट कुकुर के प्रदर्शन करत रहिस। ओला बाइबल के वचन ला दिखाए बर कहिके सबो मेहमान प्रभावित होइस अउ एक ठन बंदा कहिस, "का ये कुकुर आम बात करथे?" वो बोलिस, "मैं ह अभी तक जांचे नहीं हों, फेर अब जांचहूं।" ओह कुकुर डहर इशारा करके कहिस, "हिल।" पास्टर ह आज्ञा दिस। कुकुर तुरंत एक ठन कुर्सी ऊपर चढ़िस, अपन पंजा पास्टर के माथा ऊपर रख के गुर्राए लगिस। पास्टर चौंक के अपन पत्नी ला देखिस अउ कहिस, "प्रभु, ये तो पेंटाकोस्टल है।" ओ, हालेलुया! जानथो का, चर्च में हंसना बहुत बढ़िया बात है, वो भी जब यीशु के नाम में सामर्थ और अधिकार ऊपर संदेश चलत है, त प्रभु हमन ला बने समय देल चाहत हे भाई, हंसे बर बने समय। बड़ जन के जीवन में हंसी के अलावा अउ कोनो चीज की जरूरत नहीं है। अब आथन याकूब 5:17-18 म, एकर से हमर बर उदाहरण दे हे कि कइसने एलिय्याह घलोक हमर समान एक ठन दुख सुख भोगे इंसान रिहिस अउ गिड़गिड़ा के प्रार्थना करिस कि मैं ह नइ बइसेंव, अउ सबो 3 बरस तक भुइयां ऊपर बारिश नइ बरसिस, पूरा 3.5 बरस तक। आप सोचत हो, "ये त एलिय्याह रिहिस, जेकर प्रार्थना के जवाब तुरंत नइ दिस।" आप ला सुरता होही, इजेबेल पाछू पड़े पर ऊ कांपे लगे रिहिस अउ जंगल म जाके अपन मौत के मांग करे लगिस। ऊ हताश होइस अउ जे दिन ओहा बयाल के 400 पुजारी मन ला मारिस, ओकर दूसर दिन एक ठन स्त्री ले डर के भागिस, खाली एक स्त्री ले डर के भाग गिस भई। नारी शक्ति। ऊ बड़ संगदिल स्त्री रहिस। पहली दिन आत्मा में काम करत रहिस, दूसर दिन शरीर के अधीन हो गिस। पहली दिन प्रभु के महानायक रहिस, दूसर दिन प्रभु के महामुश्किल रहिस। जे हताश, निराश, हारे रहिस। नहीं, ये आप बर अउ टीवी ऊपर देखत हे, हर एक झन बर है, हर एक झन बर। ये लाख आप बर है। अउ प्रभु आपसे अनुकूल समय में बात करे चाहत हे। आप ला प्रभु के स्वरूप में रच के अधिकार दे गे हे। आप ला राजा के जैसे जीवन ऊपर राज करना है। प्रभु ले आप जोड़े गे हो। आप ला पाप के माफी दे गे हे। आप ला खाली अपन पाप ला कबूल करना है, माफी ला ग्रहण करना है, जे प्रभु आप ला देल चाहत हे, अउ जीवन जीना है, जेला दे बर यीशु ह अपन जान दे दीस। आप ला यीशु के नाव दे गे हे। आप करा मसीह यीशु के लहू है। आप करा प्रभु के वचन है, जेकर द्वारा आप शैतान ला हरा सकथो। हव, आप हरा सकथो। मसीह यीशु में विश्वासी होए के नाते हमरा दे गे हे प्रभु यीशु के नाव, प्रभु के वचन अउ प्रभु यीशु मसीह के लहू। ई उ शस्त्र है, जेकर प्रयोग हमन ला आत्मिक लड़ाई म करना है। हमन ला प्रभु ह मसीह संग वारिस बनाए गे हे, हमन ला माफी मिले हे, उद्धार मिले हे, हमन ला प्रभु म धर्मी ठहराए गे हे, अभिषेक करे गे हे, ताकि सुपर हीरो के जैसे जियल सीखव अउ प्रभु के वचन के सच ऊपर रोजाना चलेन, ताकि शैतान कभू भी अपन जीवन ऊपर हावी ना हो सके। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।